Presented by DJ Unique जितेंद्र Films. दीवाना कटैया चौक। मोबाइल नंबर 7481073261। दूल्हा के गाड़ी के नीचे आके किचरा के मर जाए करे जा। ते बोलाई बे तो तोरा शादी में ना हम आइब रे। ते बोलाई बे तो तोरा शादी में ना हम आइब रे। तोरा दूल्हा के गाड़ी से हम किचराइब रे। तोरा दूल्हा के गाड़ी से हम किचराइब रे। हम किचराइब रे। कंचन इब्राहिमपुर। तोरा दूल्हा के गाड़ी से हम किचराइब रे। क्या नाम है आपका? DJ जितेंद्र दीवाना। आपका ये नाम है? अखिया के सामने से तोरा के पिया वाले के जाई रे। ई हमरा से बोला करे जा पैसे देखल जाई रे। अखिया के सामने से तोरा के पिया वाले के जाई रे। ई हमरा से बोला करे जा पैसे देखल जाई रे। उठत डोली तोहर हमें रुकवाई बुरे। उठत डोली तोहर हमें रुकवाई बुरे। तोरा दूल्हा के गाड़ी से हम किचराइब रे। तोरा दूल्हा के गाड़ी से हम किचराइब रे। Presented by Unique Films. Recording Studio, मैरुआ। हंसत खेलत जिंदगी हमर तोहरे चलते उजड़ता। पर कसमरुती से पूछनी हा विदेश पोका गुजरता। हंसत खेलत जिंदगी हमर तोहरे चलते उजड़ता। पर कसमरुती से पूछनी हा राकेश पोका गुजरता। तोहरे चलते मौत के गले लगाई बुरे। तोहरे चलते मौत के गले लगाई बुरे। तोरा दूल्हा के गाड़ी से हम DJ किचराइब जितेंद्र रे। दीवाना कटैया चौक। तोरा मोबाइल दूल्हा के नंबर गाड़ी से हम 7481073261।